भादूड़े री दूज रो रे चंदो करे प्रकाश। रामदेव बण आवसूं, बीरा मारा राखीजे विश्वास। तो भादवे री दूज रो बाबा रामदेव जी महाराज अजमल जी घरे अवतार लियो और संसार रे मांयने उजियाळो करियो, तंवर वंश रे मांयने। और भादवे री दूज रही, भावदे लागती दूज, छोटो भाई नरेंद्र जी जकां रे लड़को होयो। गुजरिया परिवार में देखो, पोतो जलमियो, नरेंद्र जी रे लड़को जलमियो, और किसी प्रकार रो नांव नोखा मंडी जावे नावकरण में, और कई एक देखो चेनाराम जी सिद्ध मारग बेतां ने परचो दे, और कई एक बेतां रे दुबधा आवे, कई दुख आवे, और कई मन में विचार करे नरेंद्र जी, कई केवे। हर के बेतोड़े मारगिये रे बीरा मारा आई रे दुबधा। हर कोई सेंदे सिद्ध आय बचावे बीर। मारग देवता आई दुबधा। अरे सेंदे सिद्ध जाय बचावे बीर। ये सेंदे सिद्ध जाय बचावे रे जियो। ये सेंदे सिद्ध जाय बचावे बीर। अरे मारगिये बेतां री बीरा गाड़ी पटा मारे। अरे मारगिये बेतां री बीरा गाड़ी पटा मारे। नोखा रे मंडी ओ जावता रे जियो। वारी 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 रे देव कलाधारी सारी। कलजुग मेरे नैना भारी जी। कलजुग मेरे प्रजा भारी रे जियो। वारी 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 चेनाराम जी तपधारी। नोखा मंडी रे मारगिये मेरी, नोखा मंडी रे बीरा मारगिये में। एक परचो दियो रे, परचो दियो रे बीरा जोर दियो। परचो दियो रे बीरा जोर दियो। भाई नरेंद्र ने परचो दिखायो। ये भाई राम, ये बजरी रे माई। ये बादूड़े रे माई। खमा घणी खमा रे तुम्हारी अजमालिया। ए जी। बोले अजमल घरे अवतार की। तो नरेंद्र जी रे लड़को होयो, भादवे लागती बीज रो, और लड़के रे नाम माथे जावे नोखा मंडी, घरूं हंब परार, गाड़ी ले परार। और के आज हुरज पूजीजे है, आपां हियोणे नोखे हालां। तो जण गाड़ी में चढ़ परार जावे, चार पांच जणा भेळा हो। और नोखा मंडी रे मार्ग में किसी प्रकार री गाड़ी बेती बेती थबे चढ़ी है। थबे चढ़ परी गाड़ी पलटा खाणी हरू हुई है। वे टेम में, जिके टेम में गाड़ी थबे चढ़ी, पलटो खावण लागी, पलटा खावे। और वे टेम में मन में याद करे, और कांई भाई ने याद करे, ए सिद्धां, कठी है तो अबखी म्हे हेलो सुणिया, आ गाड़ी इस तरह पलटा खावे, और जे केरी खरोंच ई लागी तो बापजी, थारे परचे ने अडीकां बापजी, थे रिसवाल राखिया। कांई मन में याद करे, गाड़ी पलटो खावे और कांई मन में याद करे, सिद्धां ने हेलो करे। अरे बेगो रे घोड़लियो बीरा, ए थारोड़ो सिणगारो, अरे कोई आवो अबखी रे माई। जिसी प्रकार बाबा रामदेव जी महाराज बोईते बाणी री डूबती न्याव तारे, और बोईते बाणिया याद करी के बाबा, मैं तो जान बचाओ तो मर्जी थारी, नी मौत तो नेड़ी है। इसी प्रकार, जिसी प्रकार रामदेव जी महाराज ने बोईते बाणिया याद करिया, जिसी प्रकार भाई नरेंद्र जी आपरे भाई सिद्धां ने याद करिया कि हे बाबा रामदेव, हे चेनाराम जी सिद्धां, हेलो सुणो अबखी बेळा में, आज प्राण जावेला नहीं जणे। तो किसी प्रकार बाबा रामदेव जी हाथ पादरो करियो ज्यां सुरगां बैठा भुजा पसारी और गाड़ी रे मांयने पलटा खागी, पण सिकड़ा रे माथे हाथ दे दियो। बाल ई बांको नी हो सक्यो, के नी खरोंच नी आवण दी। और गाड़ी री दशा देखे नी तो जाणे, जको जाणे, कांई ठा किता रे लागी है। पण गाड़ी पलटा खागी, पण लागण केरी खरोंच ई को दी नी, और केरी बाल बांको नी होयो है। और जिके टेम में निकल निकल बारे आवे है, सिगड़ा ही संभाले, शरीर में कठी खरोंच नी आयड़ी, ना कोई रगड़ को लागोड़ो। और गाड़ी ने देखी विचार करे, बचावण वाळो धणी नोठो है भाई। जे ई गाड़ी में धणी हेलो नी हुणे, तो ई गाड़ी में कांई बचतो रे भाई। तो वे टेम में अबखी में आपरे भाई री जान बचाई। और जिता गाड़ी में बैठा जकां ने एक री खरोंच नी आवण दी। और सिगड़ा चोखी तरे निकलिया बारे। और मन में विचार करियो कि देव बड़ो कलाधारी है, और आज अबां ने अबखी रे मांयने बचाया है तो धिन बलिहारी ऐसे कलयुग देव अवतारी ने, चेनाराम जी ने और बाबा रामदेव जी ने, बांरे उपकार हूं आज आपां रा प्राण बचिया है। तो चोखी तरे जा परा पाछा घरे आवे है। घरे आवे जिके टेम में कांई देखो मिंदर में बैठ और पूछना करावे, भाई म्हारे कांई एड़ी दुबधिया होती, कांई गारो निकलता म्हाने हुगन मोळा हो गया, कोई गिरे लागू गी, म्हारे आ गाड़ी पलटो क्यां खाई? तो आवे मंदिर में और पूछना करावे भाई नरेंद्र जी ने। कांई देखो चेनाराम जी सिद्ध बतावे है। हर के अब की बेला में बीरा, मने भले याद करीजो। ए थारो बीरो हेले हाजरी थारे आवे। अब की बेला में भले याद करी बीरा। ए थारे अब की बेला में आऊं जी। अब की बेला रे मांई आऊं जी। खमा घणी खमा चेनाराम जी सिद्धां ने। ए कळजुग में रे परचा भारी रे दियो। वारी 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 रे देव तपधारी रे। ए थारे सागे बीरा, रेऊं बीरा संग में। ए थारे थोड़ी रे करूं चमैयाई। थोड़ो रे ले बीरा बेगो में दौड़ो। घोड़लियो रे ले रे बेगो बेगो दौड़ो। अरे सबरी तो जान बचाई। हमारे खमा चेनाराम जी महाराज ने। ए जी। बोले चेनाराम जी सिद्धां की। घरे आर मंदिर में जोत कराई, पूछना ली के बापजी आ कांई लीला होगी ऐसी। चेनाराम जी सिद्धां कह्यो, डरो क्यों रे भाई थे, मन में गिड़गिड़ाहट मत राखियो ना। हूं तो भाई 24 घंटा थारे हाथे रहूं और थारे हाथे ही जोतो, थारो बाल भी बांको होण को दियो नी। गिरे आई बा टळगी, पण गाड़ी लोरी ये बात तो हुई हो जी, पण भाई थारे मैं खरोंच आवण को दी नी के नहीं को आई नी, तो डरनो कोई तरे रो बिल्कुल ही मन में डर मेट दो। अब की बड़े जठे हेलो कर दिया भाई, हेले हाजिर हो जाऊं। और थारे आधे हेले खातर, आधे हेले हूं घोड़े ने सिणगारियो, नी सिणगारियो, हीदो दौड़ियो हूं, थाने बंचाया है। तो भाई सिद्धां री महिमा तो इसी प्रकार हुए। भाई नरेंद्र जी रे माथे पर हाथ धरियो के भाई चाहे कांई हुए, थारो बाल बांको नी हुए। तो वे टेम में कांई भाई नरेंद्र जी ने परचो दियो और सबरी जान बचाई। कांई सिद्धां रो परचो होयो और कांई सिद्धां रो परचो गायो है। हाजरी रे माया बीरा, ए ऊबा सिद्धां थारी मैं, अरे कोई सालो साल जागण डरावां। अरे बाबा रे राम जी रो, ए माग रे माई, सिद्धां मैं तो जागण डराऊं जी। माग रे माई मैं जागण डराऊं। ए सिद्धां ने शीश निवावां जी। इसी प्रकार बद्रीराम जी का परिवार, सिगलाई भाई मिल, पदरिया परिवार में चेनाराम जी सिद्धां री, बाबा रामदेव जी री नाम री रात जगावे। माघ रे महीने में माघ सुदी दशम रो जमो लागे और सिद्धां रो जागण लागे। बड़े प्रेम भाइयों, प्रेम और भाव भाई नरेंद्र जी, भाई कानाराम जी, सगळा भाई मिल परा चोखी तरे जागण लगावे, कई सिद्धां री महिमा करावे। भगत और भगवान की। तो इसी प्रकार रा पर्चा चैनाराम जी सिद्ध देवे है। आपरे गांव में एक पर्चो राणाराम जी नायक नाव जको ने दियो, बांरे बेटे री जेल छोड़ाई, कैद छोड़ायो। अर रातों रात जार सनमुख जार दर्शन दे अर कह्यो, रे भाई, कांई बात है? के बापजी जेल में दे दियो। के डर मती ना, दिन उगतां ही तने अठूं कढा देऊं बारे। तो गांव रा जार दिन ऊगे छोड़ार पाछो ले आया। आ तो आज जार दृष्टांत दे दियो, पर्चो दे दियो। बोलिए भगत और भगवान की जय। अजमल घर अवतार की जय। चैनाराम जी सिद्धां की जय।